होली में सब खेला एक तरफ, अब पियक्कड़ कुल के फेरा एक तरफ। सब है अपना होली खेलना में व्यस्त रहेला, लइका फैका से लगाए लइकिनी मेहरारू सब लोग होली खेलना में व्यस्त रहेला। यहाँ तक के मेहरारू अपन जल्दी जल्दी होली के दिन कुली पकवान उकवान बना के आ चल जल्दी सब खेले खातिर अपनी महला के मेहरारू कुल के साथे। हाँ, कितना वो बढ़िया से कुल लोग होली होली खेलेला। आ हई जन पियक्कड़ बड़ा सन, एकनी के तो होली खेलला से कोनो मतलबे ना रहेला। होली ओकनी के का खोजत फिरिया सन कि केने से मिल जाओ दारू, आप तनी से चख लिहल जा, पी लिहल जा तनी, कब हे दोस्ते के यहाँ दिया सन, कब हो दोस्ते के यहाँ मार लरिया लरिया के घूमिया सन चारू के केने पिए के मिल जाओ। सबका के यहाँ घूमिया सन लाइन से कि हो दोस्ते के यहाँ जल जाओ, ओकरा के यहाँ हो पिएला तो ओकरे के यहाँ जरूर मिल जाई। माने एही से नाचत रही घुरियात रही सन, जले लोग के पिए के नहीं मिल जाए, कहीं से ना मिली तो कहीं से जाके किल ले हसन। कितनो भीड़ लागल रही वो दारू के दुकाने पर, लेकिन कोनो ना से वहीं में ठेला ठेली क के आ जाके दारू लेके जैसे बुझाए कि अमृत हो गई बटे वो। आ ओकरी बाद से उ का करियसन कि दारू पी लिहसन मन भर अपन, आ पियला के बाद जाके नारी में ढिमला दी से, नारी में हेने ढिमला तरसन होने ढिमला तरसन कोनो। हाँ, चल जबले 4 गो 5 गो में ढिमलई हसन नहीं नाली में, आ वो नलिया में जलन पोता ना दी हसन हेने से हेने, तले लोग के होली मनबे ना करे। ई होला पियक्कड़ कुल के होली, लेकिन होली से कोनो मतलब नहीं है, खाली पी के ढिमलाए के बाद कहीं भी आ दूसरा लोग टांग टांग के घरे ले आवला।